पोता केड़ा जलमी, टांगड़ा पकड़ पकड़ दादा ने। दादा is get out. एरो मार्बल को आंगणो लागोड़ो, कांई दादो बेटो ठीड़ीजी होरो कलडो। ए तो कच्चा आंगणा में उमर पार कर ली, खेड़िया मांड कर पालो बाढ़ बाढ़ आपरो टाइम पास कर लियो, खोखा भेळा कर कर घोना चराई ली, लेकिन आपां कठे पड़ां, ए कुरकुरा खायोड़ा। ओ दादा रो टांगड़ो ने बेटो झालो रो भाटो कांई पॉलिश करियोड़ो, दादो एक शर्ट का, भैंस का ओला। कुण ने कहंदे आपां ने पत्थर सा भीतर खूणा माथे काच में ही कोनी। लीने कड़ाऊ लागोड़ा, आंगलियां देख, हाँ, म्हारो है, म्हारो कोनी, भैंस वाळो ओलो थारो है। क्यों जेड़ा लखण दिया जेड़ा ही, जेड़ो खायो अन्न बेड़ो वियो मन, जेड़ो पियो पाणी बेड़ी बोली वाणी, जैसो कियो संग बेड़ो छिड़्यो रंग, जेड़ी राखी मति बेड़ी राखी गति, जेड़ी वे दृष्टि न बेड़ी वे सृष्टि, जेड़ी वे मति न बेड़ी वे गति। आपणे मुंडा की दृष्टि चोखी है तो हैंग बातां। महात्मा विया आपणे नागौर की धरती खींवसर तहसील माडपुरो गांव, माडपुरा में खाती समाज में संत हुआ स्वामी रामसुखदास जी महाराज। तीन बातां लिखी है, एक तो आंख्या में शर्म राखो, आंख्या में शर्म राखो, एक जबान को नरम राखो, एक जेब को गरम। कहूं तुणिया री पेटियों गरम क्यों राखो? गांधी जी राखो ऊपरली जेब में। कठी गायां रो काम पड़े, लो गऊ दान, मिंदर को काम पड़े, लो मिंदर को दान, माँ बाप रे कठी ट्रीटमेंट कराणो, लियो साहब सब पकाना। ये तीन बातां जिंदगी में याद राखे, क्योंकि तीन आदमी दुनिया में डूबिया करे। रामसुखदास जी महाराज कह्यो, डूबेला तीन जणा, जोर कमती गुस्सा घणा, पैदा कमती खर्चा घणा, कम पूंजी बोपार घणा, डूबेला तीन आदमी डूबिया करे। इस वास्ते हमेशा जिंदगी में याद राखणो कि जो माँ बाप सूं मुंडो फेर लेवे, एड़ा नुगरों कदी बात भी, क्योंकि जो माँ बाप का नहीं है वो आपणो। एड़ा रा तो मोबाइल में नंबर ही नी राखणा, कहणो नंबर, तेरा मुंडो कुण देखे थारो? जो माँ बाप का नहीं है, आपां तो नंबर कोनी राखां सा, आपां तो दे बटीड़ लारला पाड़ो। क्यों जो बाजी ने माँ ने दगो कर सके, वो आपां ने कणी हुतोड़ा ने कैप्सूल, हैं? वो कणी टोपी पहरा सके? जो माँ बाप जन्म दियो जका ने टोपी पहराई दी, आपां रो तो माथो 3 बाई 3 को ही है। इस वास्ते थोड़ो विचार करणो। ये मेरा भजन दो लाइन का मैं लिख्यो हूँ कि माँ बाप घर रो मांडण है, खुशियां माँ बाप घर में वे जिते। देखो आज ब्याव मंडे जणे पहली जरूरत पड़े माँ और एकला आपां दोनों जणा धणी लुगाई दोनों ब्याव कर सके के टाबरां को? उठे पहली जरूरत पड़े माँ बाप की, माँ बाप के पछे जरूरत पड़े जामण जाई। पीछे कुण बोलिया? किरी जरूरत पड़े? बहन की। अर बहन बा, जकी बहन तेजाजी रो नाम सुण्यो कि म्हारो तेजाजी दुनिया में कोनी, धरती माता हूं अरदास करी, अरे धरती माता, म्हारो भाई धरती माता नहीं है, तो मैं अबे राखी किया हाथ के बांधूली, अबे मने आपरी गोद में ले। साहब, उण बूंगरी माता रे कहणा हूं धरती बीने जगह दीवी, अर बा बूंगरी माता भाई रे वियोग रे में जमी में उतर गई। साहब, बा बहन। आटो लियोड़ो ने कांई करे, होमवर्क करूं। हाँ। हाँ दादी, ये कह दियो कोनी, सुबह बातां थारी, आ घरे जान क्या ही दादी है, आ फूलकी मासी क्या ही है। हाँ। पतिव्रता रो नेम वे, सुणो, पतिव्रता रो नेम वे, पहली आपरा पति ने कांई जिमावणो है? क्या जिमावणो? जिमावणो दो तरह रो, एक तो भखारी में ने एक रसोई में। अब थारा मोर कीकर काम करे, हिसाब देख लो। थाने कीकर जीमणो है? क्या मादो ने पाड़े जीम ले? पापड़ भांग नाखी ने, हार जे उगणी से। दो जिमावणो, एक तो रसोई में ने एक भखारी में। हौड़ जीमे तो रसोई में उरो। In the underground. यार गेंती वाळो डांडो। हाँ, ओ काम नी करणो। पतिव्रता रो नेम, पहली आपरा पति ने सुबह उठावे, बड़े हियाळा में रजाई आगी लेन माथे ठंडा पाणी री बाल्टी हूं हिनान करावे। क्या बात है। गुणगुणो पाणी राखणो, ठंडा पाणी धोजने हरू जाए। हाँ, ओ पतिव्रता रो नियम विया करे। आगे कोई भाई खेत में हळ खड़े हो, हळ खड़े हो, लारू बा दिराणी भातो लेर गई, लो रोटी जीम लो। तो बो लाई जीमण बैठी हुई हो, बो कहे, थू ही जीम ले। बा के, थे थांग जीम लो, हूँ पड़ी चूल्हा में। थारे काई करणो, हूँ पड़ी चूल्हा में। दूसरे दिन और की, थे जीम लो, बोले, नहीं, थे थांग जीम लो, हूँ पड़ी चूल्हा में। मीना दो मीना तो एक ही डायलॉग, थे जीम लो और हूँ पड़ी चूल्हा में, हूँ पड़ी चूल्हा में। भाई मन में विचार करियो, रे बेटी, चूल्हा में पड़े तो बळे तो कोनी है। चूल्हा में पड़े ने बळे ही कोनी तो। गाबड़ कर ली, नीमड़ा रो बोटो वीजू। ओ काई चालो है? चलो चूल्हो चेक करो। अबे बाई ने तो बळद पकड़ाया खेत में और कह्यो, हूँ थोड़ो जरदो ले रहा हूँ, गामे जाऊँ। आयो बेटो गामे, सीधो करियो चूल्हा ने चेक। चूल्हा में बानी उकराली तो बानी में तीन। ए मोटोड़ा बाटिया, ओ किलो गिरीस आळो डब्बो भरियो शक्कर हूं, अर बैठी गिलोड़ी भरी मुंडा ताई देसी घी हूं। भाई मन में विचार करे, ठे, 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 ठे। आ तो बेटी डाकण 3 बजे आए न अठे लावा लेवे। बापड़ी ठोके बाटिया, चूरमो वेगी लूणी आळो रसगुल्लो वेज्यो, अन मने तो हुकोड़ो होगरो न ओ कांदो खाड़े मने कर दियो, बीकानेर आळो पापड़ वेज्यो। काठी टिकियो बेटो परात में तीनूं बाटिया न कीड़ियां ने खावणे शक्कर राखी नी, दियो करने घी राख्यो नी। ठोक बेटो मिराज न बड़गो खेत में। जार हेलो करियो, रोटी जीमे कांई? बा आगू ऊबोड़ी के थे थांके जीम लो, हूं पड़ी चूल्हा में। भाई बावड़िया ताण परोर के चूल्हा में तो बंदो पड़गो, आज कोई बेरो बावड़ी वे निंगर ली। डाकण थारो के मां जाए 3 महीना विया लावा ले लिया। मैं ही तो कोई जावणी जावे कठे, छोटी जी रे जावी कोनी, बेटी जा कठे। ठोके बेटी चूरमा न, गबड़ कर लियो, नीमड़ा आळो बोटो वेज्यो। हां, तो पतिव्रता रो नेम वे, पहली आपरा पति ने जीमाणो, बीरे बाद में आप जीम लेणो। आ बात हाव हाची है। क्यों आदमी रे वास्ते तीन गुरु है और आपणे वास्ते भी तीन गुरु है। आपणे वास्ते तीन गुरु माता पिता और तीजा गुरुदेव। जकां रा आपां शब्द लिया, कोई देवरी की राखे, कोई खेड़ापा की राखे, कोई टहलनपुर की राखे। तो आपणे वास्ते तीन गुरु माता पिता और गुरुदेव, आपणे वास्ते तीन गुरु सासू, सुसरा और तीजा, भाई बोले कोनी। हां, समूड़ी रे भैसा, तीजोड़ा गुरु। हां, बाने जीमाया पहली जीमणो कोनी है। हां, पहली बाने है। घर नी आवे, बाबा के घर ही नी आवे, जण पछे कांई करणो, वीडियो कॉल करो। अब नी आवे जो हगळी दवाई तो म्हारे कने है कोनी, बाकी जकी मैं हीखी जकी थाने बताऊं। आपरे वास्ते तीन, आपरे वास्ते तीन। बोरा भला ने बोरो वेर काळ में घर मांगण आवे, वो बोरो काम को? काळ में यदि बोरो घर आ जाए तो वो बोरो नहीं है सजनो, अगला जन्म रो दुश्मी है। सगो भलो ने रात दिन छाती रांधे, हगो गनायत वे रोजीना, राम राम सा, राम राम सा। बे बेजी भी काम रा, कि मैं ठा पड़ जा बेटो, डोडा टाइम हैगी है। एटो यूं देगी। आगे कोई भाई हो जो ब्याई जी रे घरे गयो, दगला ब्याई जी रो नियम कांई कि कोई भी घर आयो जका ने पाणी रो लोटो नी पायो, रोटी तो बहुत बड़ी बात है, पाणी नी पायो, ओ भाई गी परो नूं। अने गोदारा साहब निकलिया। गोदारा साहब रो नियम है, जठे गया बठूं जीमे बिना पाछा। जीमे बिना आया ही कोनी, चाहे 3 दिन ही वो जीम ना हो। दगला रो नियम है, 3 दिन ही वो पण खाड़ूं कोनी। गया उठे राम राम सा, राम राम सा, भाई जाए परो रसोई में गयो। मंगलो जी गोदारा है, रिलाणी रा, कियो जण कांई करूं? बोले, जीमन जाई। बा के मारो ही नाम लिछमी है। फलको एक ही पाऊं कोनी, जीमन कांई जाए तवो। 3 घंटा वेगा, वो भाई जा रसोई में केवे, कांई करे गेलनी, भूखा मैं ही मरूं है, जीमे बिना जावे कोनी। बा बाई के मिनट लागी। आपां चालो हाल में एक ड्रामो करां। अबार ए मंगलो जी सीधा हरसोला वे रिलाणी। कियो कांई करां? बोले हाल में हालो। हुकोड़ो ले लो बांडो, थे बांडो ठोको गुदड़ा माथे भटीड़ भटीड़, मैं डुप्लीकेट रोऊंला। मैं रोऊंला, थे बांडा पटकोला। जण मंगलो जी मन में विचार करी, ए तो खुद ही लड़े, आपां ने कांई रोटी जिमावे जेड़ा। अब वो बांडा पटकणा हरू करिया फटीड़, हुकोड़ो बांडो थांटा बोले घणो ही है। हेर बा बेटी कूके पीछू खड़ी कूके ज्यों। अरे डाकी ठोक मती रे, थारा पग पकड़ूं रे, ठोक मती रे। गोदारा साहब मन में विचार करियो, घणा बाण वे घर में बे ही खड़बड़ीजे, घंटा 2 घंटा री लड़ाई है, रोटी तो ही घिटेला। अपण कांई दोपहर पछे खाई लेवां। बाहर से ही बारला पाड़ जाए पर स्वांतरी माथ में लगाई ली बीड़ी। लगाई ली बीड़ी। दो जणा लड़ परान बारे आया। बारे आए देखे तो मेहमान। बा बाई के पिंटिया रा पापा? बोले, हूं। गया? बोले, कांई बात करे? बोले, बारला पाड़ आए देखे तो कोई कोनी। बा आपरे आंख्यां पूंछ परी के हुणो, मारी माँ री सोगन, एक ही कोकाड़ो डुप्लीकेट, ओरिजिनल नी करियो, सब डुप्लीकेट रोई हूं मैं। मैं जाणबूझन कोनी रोई, खाली ये ही बोबड़ा करिया। बो के मारा बाप री सोगन, थारे एक नी ठोकी, सब गुदड़े ज फाड़िया। अरे क्या गोदारा साहब महिला पाड़ो आए परान के, रोई थूं कोनी, ठोकी थूं कोनी, तो गियो बंदो ही कोनी। मैं ही जीमन जाऊं, थारो बाप जड़ो, आई गो जको तो टुकड़ा खाए नी जाऊं, 4 घंटा भी आ कोई जैसे भी थोड़ी हूं। हां। सगो भलो ने रात दिन छाती रांधे, एड़ो गनायत भी काम रो कोनी। जवाई भलो ने कटे जूण को कायदो, अरे वो जवाई भी काम रो कोनी, हारे में 15 दिन डेरो नेकर बैठ जावे। आगे कोई जवाई बैठ गो 15 दिन, सासू कहे, थारो पापो कटे कोनी, कद जाओ? पावणो कहे, दाणा दाणा माथे नाम है जो ले आऊं। सासू कहे, हगळी बोरी में थारो नाम उछले पीर वे। पावणो बेटो बोरी ऊंची छाप ले ने कन पाछो आईगो। धोक देऊं। हासू के अबे कीकर बळिया हो? ये कट्टो रेगो लारे। बेटो कट्टो ही ऊंच लियो, पांखड़ी वाळो नहीं कियो। तीसरे दिन पाछो आईगो, प्रणाम करूं। सासू कह्यो, अबे? ए मैं तो भोपालगढ़ जातो तो मैं कियो चाल थोड़ा मम्मी जी साता पूछ लां। बा हासू कह्यो, अब अठे ज बैजो, मैं कहूं जिते, पाछा छाप ले नी जावोला। 20 दिन पावणा ने हारे में राख दियो, पावणा रे गणित समझ में ज कोनी आई। 20 दिनों पावणो आपरी दादी कन गयो, दादी बारला पाड़े हाळ में हूती। पावणो जार कियो, दादी जी, 20 दिन वेगा, म्हाराळी हासू जावण को केवे ही कोनी। के तो शाम रा आवता तो सुबह हीक दे देती बेगी बेगी ना, आज 20 दिन वेगा, अठे ही अठे राखे, कांई कारण? बा दादी के, पावणा थे फूटरा घणा, थारो रंग देखियो स्पीकर हूं गोरो। थे फूटरा घणा, म्हारी काळी बाई रा भरतार, थारी हासू बड़ी होशियार है। बोले, कांई करे? थाने ठा ई कोनी पड़े, 7 बजे थाने कठे ले जावे? बोले, बाड़ा में। थाने ठा कोनी, 20 दिन पहली म्हांकाळी भैंस ब्याई जो पाडो मरगो, थाने ठाण के ने ऊबा कर कर भैंस ने दुवे, ने थाने देखे भैंस ने देखे बो ईज ऊबो है। हाल 2 महीना और छाती रंधाई। हाँ, सासू बड़ी होशियार है। बोलो भक्त वत्सल भगवान की। ये दुनिया में स्वार्थ घणा। बोलो शीतला मात की जय हो। एक भजन आपने और सुणाऊं। हाँ भाई, 5:45। पाणी मंगाओ। इस संसार में तो थूकूं कोनी एड़ा नांव माथे। हैं? एड़ा लोग है जका बंद करावण में लागोड़ा, जागण है, बंद कराओ, लाइव बंद करवा दिया। किता नीच लोग है जका भारत री धरती माथे, एड़ा ने जलमणो चाहिए पाकिस्तान रा पेलोड़ा खूणा में, मरिया पड़िया रहता कठे आतंकवादियां रे भेळा। केड़ा घटिया लोग है जो सनातन धर्म रे लारे लाग्योड़ा है, तो कुल मिलार जागरण ने डिस्टर्ब करनी। लेकिन म्हारी कृपा है, क्योंकि धरती पर टिका हुआ बिना खंभों का उसे आसमां कहते हैं, और जिसके दिल में कभी ममता का घाटा नहीं होता उस मूर्ति को माँ कहते हैं। ये बहुत बड़ी मूर्ति है साहब। कोई चीज मांगणी तो ईं कनूं मांगो आप। पिताजी कनूं मांगां तो बे दो बिस्वा आपां ने कही, काले तो दिया ना, लेकिन माँ काले दियोड़ा भी आज जार मांग लो, माँ 100 रुपया चाहिए तो बा नाक में हळ नी घाले। और बा मूर्ति कठूं भी ले आई उधार, और आपांरी हाजरी हाजर। सुनो, माँ तो माँ होती है। भूखो आदमी तीन बार बोले ना माँ, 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 तो भूखा ने भोजन की जरूरत कोनी पड़े 24 घंटा। इसलिए प्लीज अपनी माँ के लिए एक छोटी सी रचना गा रियो हूं मैं, एक माँ रे वास्ते। एक माँ आपरा बेटा ने बहुत बड़ो अफसर बणायो, बहुत बड़ो पढ़ायो, बहुत ऊंची नौकरी लगवाई और अच्छी जगह वीरी शादी करी, पढ़ी लिखी बहू भी आगी। घर में एक माँ, पिताजी हा कोनी, माँ ही गांव में रहती, लेकिन वो बेटो आपरी माँ ने आपरे हाथे शहर में ले गयो। 10, 15, 20 दिन महीनो भर वियो, बा बींदणी उण सासू रे जको सभावत बूढ़ो है, गांव रा है, ढोळा पोळा ऊं बा परेशान होगी। एक दिन आपरा पति ने केवे, पति देव, या तो घर में रेवी आ, या घर में रहूं मैं, या तो बुढ़िया रेवे या घर में मैं रहूं। अब बीरे भी फलका जीमणा शाम रा, कहणो तो मानणो पड़े, होम मिनिस्टर है, शाम रा ही बेलण ऊंचो कर हड़ताल कर दे। अर भाई सा एकला ही पीपा में खैनी माटो चालो। अरे वो कांई कर्यो सजनो, कलयुगी बेटो, माँ रा कपड़ा घालिया थैला में। माँ बोले, बेटा थैला में कपड़ा क्यों घाले? बोले, माँ, म्हारी बींदणी ने थूं ई घर में, मारवाड़ी में केवे, आएंगे कोनी, समझ गया ना? या तो आ रेई या माँ तू रेई। तो बेटा तू मने घरूं बारे निकाली? बोले, हाँ, मजबूरी वेगी म्हारी भी, हाथ बंध्योड़ा है। एड़ा बेटा ने तो सजनो रतकुड़िया आळी फाटक मूंडा पड़नो जो सीधो जोगीमंगर ले जावे रेल, ठीडिया ठीडिया। हैं? काले बीरू आई जकी रो कहणो करे ने माँ ने घरूं बारे काढे, इरी बीचे तो रेल मूंडा के बढ़िया दड़ी बण जावे जी होळे होळे। थोड़ा टुकड़ा लादे मेड़ता रोड आळी फाटक ने। और वो बेटो माँ ने निकाल दी घरूं बारे। जिण समय माँ पगती हूं नीचे उतरी, हाथ में थैलो, उलबाणा पग, माथा माथे फाटोड़ो ओढ़णो ओढ़ियोड़ो, अर बा माँ लारे नी देखियो और उण बेटा ने केवणे लागी, बेटा, मैं थारे वास्ते कांई नी कर्यो। हाँ भाई, एक छोटी सी रचना है, समझ में आवे तो देख ल्यो, नी आवे तो थोड़ी सुण ल्यो 5 मिनट। एक माँ री ममता, बहुत दर्द भरी कहानी है। मैं खुद एक दिन बैठो बैठो ई चीज ने लिखी कि एक माँ जिने बेटो घरूं बारे निकाली, बी माँ रे काळजे में कित्ती आग लागी वेला, लेकिन कोनी लागी, क्योंकि बेटो कित्ती गाळ दे देवेला माँ ने, माँ तो माँ होती है साहब, बेटा रे ताव चढ़गो वे तो माथा माथूं उघाड़ मुंडो और कहे थारी हरदा है कि नहीं? उण जगह जे लुगाई ने ताव आई गो रे तो आपां गोली मत दिराओ, 3 दिनां में लेण हाजिर कर दे, हगळा पीरियां ने बुला ले। एड़ा कांई घर में देवी हो, गोली कोनी दिरावे। इण पीछे तो मैं तो कहूं रोगों री शीशी दे देणी। Corona bypass. बा माँ पगती हूं नीचे उतरते ही आपरा बेटा ने कांई केवणे लागी? ए जी अलका में राख्यो बेटा रे, ए जी पलकां में राख्यो लाला, अलका में राख्यो बेटा, पलकां में राख्यो लाला, दूध पिलायो बेटा, ए जी सुखां में सुलायो हो रे। ओ, अरे बेटा न्यारो मती होवे रे राम। जो अपनी माँ से प्यार करते हैं, तालियों से स्वागत करें माँ का, जिनको माँ अच्छी लगती है। बोले माता पिता गुरुदेव की जय हो। आ चीज मैं क्यों लिखी कि मैं जोधपुर में रहूं और मैं म्हारी नजरां सूं देखूं, 80% गांव रा हेर में रहवे, बेटा और बहू टाबरां ने पढ़ावे। वांरा माँ बाप सुबह एक दूध री बोतल, एक छाछ की बोतल, एक दही री बोतल कीं में चढ़ावे। हकीकत है, है हकीकत। बस में चढ़ावे फलानी जगह, कुण उतारी? म्हारो बेटो। डेली दूध, छाछ और दही तीन बोतल जोधपुर जाणी। लेकिन मैंने आ चीज देखी, एक महीना में एक दिन भी बेटो कदी हरी सब्जी कोनी मेली, राई का बाग सब्जी मंडी में लाइन आप म्हारे गांव जाणी, एक दिन भी कोनी भेजी। लेकिन माँ बाप कितो हियाळो वे, 5 मिनट ऊपर निकळ गया तो डोकरी के झटको करो ना, बस निकळ जाए, दूध भेजणो, दही भेजणो। लेकिन आ आज तक कोनी कियो जोधपुर वाळा कि आ 1 किलो सब्जी, 1 किलो फ्रूट म्हारा माँ बाप रे वास्ते या एक संतरा रो कट्टो म्हारे माँ रे वास्ते भेज दूं ताकि बा म्हारे वास्ते सुबह बेगी उठे। आज तक कोनी कियो। कियो कांई? मने नी लागे कियो। ठीक है, कोई एकाधो कोई श्रवण जलम गो वेला, धरती बीज नी गमायो है धरती माथे। आ जरूरी थोड़ी राशन कार्ड में हगळा नाम फर्जी है। कठी कठी तो जोगोड़ो ही वेला। हाँ, क्यों हगळा रो नाम शेरो राखे तो हगळा शेर जेड़ा थोड़ा वे, कई ऊंदर जेड़ा ही वे, जो ऊंदरो आवे तो थाकली माथे चढ़े। हगळा रो नाम होशियार चंद राखे तो हगळा किया होशियार वे, कई 00 ही लावे। तो बा माँ आपरा बेटा ने केवणे लागी, तने मैं अलका में राख्यो, पलका में राख्यो, घणो ही दूध पायो। तो बा माँ केवणे लागी, ए जी छाती पे सुलायो बेटा, पेट पे सुलायो लाला, छाती पे सुलायो लाला, दूध पिलायो लाला, सुखां में सुलायो हो रे। ओ, अरे बेटा, दुख मती देवे राम, अरे म्हारा बेटा, न्यारो मती होवे राम। क्या बात। ओ, ए जी भोजन जिमायो बेटा, दूधड़लो पिलायो लाला, लाडी लडायो बेटा, आलरियो हुलरायो बेटा, मंगली गाया रे। ओ, अरे बेटा, दुख मती देवे राम। अरे म्हारा लाला, न्यारो मती होवे राम। क्या बात। बोलो माता पिता गुरुदेव की जय हो। और मैं चाहूँ तो शुरुआत में ही गा सकतो, हाची भीड़ में भी गा सकतो, लेकिन मने ध्यान ही कि मारवाड़ी में 200 किला दूध ने गरम करे तो 20 किला मावो बण्या करे। अपने कढ़ाई में 200 लीटर दूध घालन बीने आचो रड़ावो ना, तो 20 किला ही ज मावो बणे, बाकी पाणी पाणी सब उड़ जाया करे। 2 बजे के बाद में बचे जको प्योर मावो रिया करे, मावो। पाणी पाणी उड़ गयो सब। जका लीटरिया है ना, लीटरिया हैंग निकल गया। हाँ, नहीं, समझ गया म्हारी बात? प्योर जका जागरण सुणने का इच्छुक है, वे ही ज रुकिया। एरे महीनो भी ओ भजन गाणो पांच आदमी रे भी काळजा में लागो, इता जणा मूं पांच आदमी रे भी ओ भजन काळजा में लागो, तो म्हारी 18 साल री भक्ति करियोड़ी बेकार कोनी जावे। ये मने पक्को विश्वास है। यदि पांच आदमी भी भजन ने सुण लियो और घर में ग्रहण कर लियो, तो मेरी 18 साल की भक्ति सफल हो जाएगी। ये मेरा मुझे विश्वास है, क्योंकि सज्जनों, मैंने जन्म से माँ नहीं देखी। बहुत बड़ो अभागी आदमी हूँ, मैं माँ नहीं देखी। 1.5 साल का था, दुनिया से माँ चली गई। उन दिनों मैं जिन दिनों समझने लागो, उन दिनों मन में एक ही विश्वास है कि मने माँ रे वास्ते बोलणो है। तो मैं म्हारी गौ माता ने चयन कर लियो कि जब तक जिंदो हूँ तब तक गाय रे वास्ते बोलूं, चाहे मरनो भी पड़े तो मैं गाय रे वास्ते गोली खाने को भी तैयार हूँ। म्हारो नियम है और म्हारो सिद्धांत है। 24-24 मुकदमा मैं म्हारी गौ माता वास्ते लिया। क्यों लिया? कि मने म्हारी गौ माता हूँ बहुत ज्यादा प्यार है। कोई गौ माता रे वास्ते लाठी भी चलातो होवे तो ओम डिगरना बीने छोड़े कोनी जीवतो। वो म्हारो नियम भी है। इस वास्ते मैं जब भी जाऊं गौ माता रे वास्ते बहुत खारो बोल्या करूं। मने कई जणा दिन रा फोन करे, थे राते इयां क्यों बोलता? मैं थाने देख लेऊं। मैं कियो, घर का पगरखियां देख, कुतड़ा लेगा वेला। देखण आळो धणी दूजो है, अर जिरे माथे म्हारी कृपा वे ना, बे खाली राते आंख्यां रा डोळा देखो भले। रोजीना मारे कने फोन आवे, डेली आवे, यूट्यूब देखे लाइव में, घणा रात रा दो दो तीन तीन पेगड़ा लियोड़ा फोन करे, थारो बापरो कांई गयो, गौचर तो मैं दाबी। मैं कियो, कीड़ा पड़ी मोटोड़ा, अबे ही छोड़ दे। क्योंकि मैं जिण कौम में आपां जलम्या, उण कौम रो अपणो नियम है कि जब तक जिंदा हां, कम से कम अपणी माँ ने तो बचा सकां, अपणी माँ ने। अरे यदि माँ ने नहीं बचावां तो आपां पूत नहीं हां। महात्माओं ने कहा कि हो जाए पूत कपूत सपूत, मूंग छाती पर दलता, गलत ख्याल है लोगां, नांव बेटों से नहीं टलता। ध्रुव प्रहलाद सुदामा ने भक्ति में नांव समाया, अरे उण मीरा के औलाद नहीं तो जग में नांव कमाया। उण कर्मा की भक्ति पुरबली सांवरियो घर आयो, अरे धाबलिया रे ओले बैठ घनश्याम खीचड़ो खायो। साहब, एक ही तो जलम वियो आपां रो, बार बार थोड़ी वेलो। लिखा पढ़ी है कांई आपां री के पाछा रजलानी में जलमां? है कोई कने? कोनी। म्हारे कने भी कोनी। रात दिन दौड़ां, गौ माता, गौ माता, गौ माता। लिखा पढ़ी कोनी, एक पाछो जलम डिगरना में वेणो। कांई ठा काली पूंछड़ी का गंडकड़ा बणा दिया, लोग ठोकी। ए नेक 3 रुपया लाडू मरिया बचे। कुत्तो मरगो, लाडू नेक दो। इतनी औकात है अपनी। अपनी औकात है 3 रुपया रा लाडू जित्ती। लास्ट में यही होणा है। चोखा करो तो लोग बीड़ी पीवण आए, नीतर कई टंटेर मरगो, न्याल वियो, गिंदी बड़ो मिटगो, रोजीना गाबा बाळतो लोगां रा। साहब, जिंदगी अनमोल है, बस आया हो तो कुछ करके जाओ। मैं तो एक ही चीज है, मरना उस दिन खुले में मरना है। बकारिया में तो ऊंदरा मरे, जका ने चींपियों पकड़न आई वे। मरणो जणे खुला ताल में मरणो। अरे म्हारे तो गुरु महाराज उमाराम जी महाराज पावणी नाडी विराजता, एक ही चीज कया, बेटा, मौत दीजे तो भगवान ऐसी दीजे कि मरिया पछे मिनखां रो मेळो लागे। म्हारो तो एक ही नियम है, बस मरना है तो चौड़े ताल में मरना। दुनिया याद रखे, फलाणो कोई मरण गयो, बाकी समझ लो जूण। तो बा माँ नीचे उतरी और उतरता ही पीछे गिरी और आपरा बेटा ने केवण लागी, बेटा, एक बार मने घर में बुला ले रे बेटा, मैं तने दूध पायो, तने मैं सूखा में सुलायो, आलेड़ा में मैं हूती रहती बेटा, तू 20 बार 50 बार पाणी मांगतो तो मैं तने पाणी पाती, तू जलमियो जण मैं घर में मंगल गवाया बेटा, एक बार पाछो बुला ले। लेकिन सजनो, कलयुगी कसाई बैठो, माँ रे हामो नी देख्यो और घर में घुस गयो। बा माँ चावे कि एक बार मने ओ माँ कह देवे, लेकिन जीरा हाथ हथकड़ियां लाग्योड़ी बो माँ नी कह सके। कई धरती माथे मैं भी सुण्या, आपरी माँ ने किया करे, माँ थू मारो घर बिगाड़े। कई लोग किया करे, मैं भी सुण्यो मारे काना हूँ कि तू मारो घर बिगाड़े, या तू मोटोड़ा ने बंट ज्यादा देवे, छोटकिया ने कम देवे। सजनो, माँ एड़ो काम नी करे। यदि माँ इनको बंट करती तो दूध भी तो नाप नापन पावती। यदि माँ रे मन में बेटा रे प्रति दुपात होती तो छोटकिया ने कम पाती और मोटोड़ा ने ज्यादा पाती। लेकिन नहीं, हजार काम वेला, लेकिन बेटो घर में रोवेला, उण टाइम सबूं पहली दौड़न कुण आवेला? हाँ? बाजे रो खीरो टाबर हाथ में लेवे, सबूं पहली आंगली रे फूंक कुण देवे? हैं? पड़ोसी? काई करणो पड़ोसी यार, गिंदी वाळो उठ करे काई? माँ देवे। सजनो, माँ बा मूर्ति है, हजार ओळबा लावां तो माँ पल्लो विचार के मारा बेटा रा ओळबा हूँ हंगे जाऊं। काको हंगे जा कदई? काको कह दो, कन्नूराम दया ही रे। ये हकीकत है समझो, माँ तो माँ होती है। पांच आदमी भी भजन ने सुण लियो ना, ग्रहण कर लियो तो मेरा तो आणा सफल हो जाए रजलाणी में। अर बाकी मैं गाया थे सुण्या। बा माँ निकली, एक खेत आगे गई, एक खेत आगे एक महाराज मिल गया माँ ने। माँ रे आंख्यां मूं आंसू पड़े, बा ओना रा पल्ला आंसू पूंछ्या और महाराज जार प्रणाम करया। महाराज बोले, माताजी, जेठ रो महीनो, इतो तावड़ो पड़े, दोपहरा री टेम, उलबाणा पगां, थैलो लियोड़ा ही जाओ। बा माँ कांई कियो? आप बता सको माँ कांई कियो? कोई अंदाज लगाओ माँ कांई बोली? के मारो बेटो मने, जोरू बोलो, हैं? मारो बेटो मने बारे काढ दी। आ बात कोनी कही। माँ है माँ। अरे बेटो कैसे ही हो सके, बेटो कपूत हो सके, माँ कपूत कोनी वे। बा माँ कांई कह्यो के मारो बेटो मने कह्यो, माँ, धके मंदिर है, जार तीर्थ करा रो। माँ कह्यो बेटा री बात ने ढकी कि मारो बेटो मने 500 रुपया दिया है और मने तीर्थ करने वास्ते बहीर करी है। देखो सज्जनो, वा है माँ जके आपरा बेटा री बात ने ढक ली। बा चाती तो आ ई कहती, खोड़ीलो जलमगो। आज केवे ना कई, नाजोगो जलमगो। एड़ी ठा वेती तो पालनो खेड़ी रे टांग देती तो याड़का खाई जाता रात का। सज्जनो, बा माँ बेटा री बात रखी। उण समय बा माँ पाछी आई, पाछी आर बेटा रा पग पकड़ लिया, पग पकड़ उण बेटा ने केवणे लागी, एक ही बात की, हां भाई। बेटा तू चावे ज्यूं राख ले मने, तू जेड़ो देवेली जेड़ो जीमूली, लेकिन मैं थारो घर छोड़न थारा टाबरां का मलमूत्र धोऊंली, मैं गंदीवाड़ो बोरूंली, पोछा देऊंली, झाड़ू काढूंली, लूखी सूखी जीम लूंली, थारा घर में जका काम है जका मैं कर लूंली, लेकिन मने घरूं बारे मत निकाल। माँ केवे, ओहो, ए जी लूखी खा लूंली बेटा, ए जी काम कर लूंली बेटा, नीचे सो लूंली बेटा, बर्तन मांजूली रे। ओ, अरे बेटा, दुख मती दे मेरा। अरे मारा लाला, न्यारो मती हो मेरा। क्या बात है, क्या हो भाई? ममता के मंदिर की है माँ सबसे प्यारी मूरत। ममता के मंदिर की है माँ सबसे प्यारी मूरत। भगवान नजर आता है जब देखूं माँ की सूरत। भगवान नजर आता है जब देखूं माँ की सूरत। जब जब जन्मों में आए माँ का ही आंचल पाए। जब जब जन्मों में आए माँ का ही आंचल पाए। बंधन तो प्रेम का बंधन है, जन्मों का संगम है। बोलो श्री मात पिता गुरुदेव की जय हो, बोलो शीतला मात की जय हो। माता पिता तो बेटा घर रा मांडण है लाला, ये दुख रा निवारण बेटा, खुशियां बिछावण लाला। माँ बाप आपां ने कई जगह सुणने को मिले, कई जगह आपां लौकिक संसार में कठी हुणियो वेला कि थारा पैसा वेर, थारी माँ वेर, थारो घर राख दियो। आ हुणा कठी, कठी सुणी आला, कठी बांसवाड़ी में, आड़ा मोहल्ला में, पराया गांव में कठी हुणी वेला कि फलाण जी रे घर में लक्ष्मी ही, जकी ओढ़ने रे पल्ला ऊं घर बोर बोर घर राख दियो। आ सुणी है ना? क्यों सुणी? कि बा सतवंती है घर में। अरे आ भी सुणिया कि थारा माँ बाप तो घर बोर बोर भेळो करियो, ए लारे राती आंखियां रो जलमियो जको। जका रे कोऑपरेटिव वाला ऊंधा ताळा दे मकान के। तीन किस्तां बाकी पड़ी है। तो माँ बाप तो खुशियां देवणिया है साहब, माँ बाप घर ने बिखेरनिया कोनी, घर ने भेळो करनिया है। माँ बाप वे है, माँ बाप रे चरणां में बताया 68 तीर्थ। यदि माँ बाप 68 तीर्थ माँ बाप रे चरणां में, यदि माँ बाप रा आपने सुबह सुबह दर्शन कर लिया तो शास्त्र केवे, मैं नहीं कहूं, शास्त्र केवे कि बी आदमी ने कदी जिंदगी में कोई दूजो तीर्थ करना की जरूरत। अरे माऊ तो मुंडे ही नहीं बोले के मैं शीतला माता रे 11,000 की होळी देऊं। बे 11,000 अपने काम का। पहलो तीर्थ है माँ। महात्मा लोगों ने कहा, मेरे एक अजीज मित्र कैलाशदान जी पाली में रहते हैं, उन्होंने एक चीज लिखी है कि भगवान कीरा ते खोटी करे, आदमी हाथां कर आपरी उमर छोटी करे। अरे माँ बाप औलाद ने दोरी घणी मोटी करे, घणा दिराया रमेकड़ा, घणा दिराया बांकिया, माँ बाप छाती रे चेप आपां ने दोरा घणा राखिया, पेट माथे गुड़ावता, छाती माथे लुटावता, छोटा छोटा कवा दे आपां ने दोरा घणा गिटावता। मिनख वे तो माँ बाप री कदर करणी भूलजो मती। अरे मायतां री ठोड़ एक दिन आपां ने जाणो है, अरे बूढ़िया रो पद एक दिन आपां ने ही। क्यों ए दादा बण्या ज्यूं आपां ही कोई रा दादा बणां। दादा तो बणां ना भाई, प्रमोशन, एरो ट्रांसफर वे, आपां रो प्रमोशन वे, तो दादा तो आपां ही, आपां री पोता जलमी, ए पोता केड़ा जलमी, टांगड़ा पकड़ पकड़ दादा ने, दादा is get out. Arrow marble को आंगणो लागोड़ो, काई दादो बेटो ठीड़ी जी होरो कलडो। ए तो कच्चा आंगणा में उमर पार कर ली, खेड़िया बांट कर पालो बांट बांट आपरो टाइम पास कर लियो, खोखा भेळा कर कर घोना चराई ली, लेकिन आपां कठे पड़ा, ए कुरकुरा खायोड़ा। ओ दादा रो टांगड़ो ने बैठो झालो रो भाटो काई पॉलिश करियोड़ो, दादो एक शर्ट का, भैंस का वाला। कुण ने कहते आपां ने पताशा भीतर खूणा माथे काच में ही कोनी। लीने कड़ो लागोड़ा, आंगलियां देख, हाँ, मारो है, मारो कोनी, भैंस वालो ओलो थारो है। क्यों जेड़ा लखण दिया जेड़ा ही, जेड़ो खायो अन्न बेड़ो वियो मन, जेड़ो पियो पाणी बेड़ी बोली वाणी, जैसो कियो संग बेड़ो छिड़्यो रंग, जेड़ी राखी मति बेड़ी राखी गति, जेड़ी वे दृष्टि न बेड़ी वे सृष्टि, जेड़ी वे मति न बेड़ी वे गति। अपणे मुंडा की दृष्टि चोखी है तो हैंग बातां। महात्मा विया आपरे नागौर की धरती खींवसर तहसील माडपुरो गांव, माडपुरा में खाती समाज में संत हुआ स्वामी रामसुखदास जी महाराज। तीन बातां लिखी है, एक तो आंख्या में शर्म राखो, आंख्या में शर्म राखो, एक जबान को नरम राखो, एक जेब को गरम। कहूं तुणिया री पेटियों गरम क्यों राखो? गांधी जी राखो ऊपरली जेब में। कठी गायां रो काम पड़े, लो गौदान, मिंदर को काम पड़े, लो मिंदर को दान, माँ बाप रे कठी ट्रीटमेंट कराणो, लियो साहब सपकाना। ये तीन बातां जिंदगी में याद राखे, क्योंकि तीन आदमी दुनिया में डूबिया करे। रामसुखदास जी महाराज कह्यो, डूबेला तीन जणा, जोर कमती गुस्सा घणा, पैदा कमती खर्चा घणा, कम पूंजी बोपार घणा, डूबेला तीन आदमी डूबिया करे। इस वास्ते हमेशा जिंदगी में याद राखणो कि जो माँ बाप सूं मुंडो फेर लेवे, एड़ा नुगरों कदी बात भी, क्योंकि जो माँ बाप का नहीं है वो आपणो। एड़ा रा तो मोबाइल में नंबर ही नी राखणा, कहणो नंबर, तेरा मुंडो कुण देखे थारो? जो माँ बाप का नहीं है, आपां तो नंबर कोनी राखां सा, आपां तो दे बटीड़ लारला पाड़ो। क्यों जो बाजी ने माँ ने दगो कर सके, वो आपां ने कणी हुतोड़ा ने कैप्सूल, हैं? वो कणी टोपी पहरा सके? जो माँ बाप जन्म दियो जका ने टोपी पहराई दी, आपां तो माथो 3 बाई 3 को ही है। इस वास्ते थोड़ो विचार करणो। ये मेरा भजन दो लाइन का मैं लिख्यो हूँ कि माँ बाप घर रो मांडण है, खुशियां माँ बाप घर में वे जिते। देखो आज ब्याव मंडे जन पहली जरूरत पड़े माँ और एकला आपां दोनों जणा धणी लुगाई दोनों ब्याव कर सके के एक टाबरा को? उठे पहली जरूरत पड़े माँ बाप की। माँ बाप के पछे जरूरत पड़े जामण जाई। पीछे कुण बोलिया? किरी जरूरत पड़े? बहन की। अरे बहन बा, जकी बहन तेजाजी रो नाम सुण्यो कि मारो तेजाजी दुनिया में कोनी, धरती माता हूँ अरदास करी, अरे धरती माता, मारो भाई धरती माता नहीं है, तो मैं अबे राखी किया हाथ के बांधूली, अबे मने आपरी गोद में ले। साहब, उण बूंगरी माता रे कहणा हूँ धरती बीने जगह दीवी, अर बा बूंगरी माता भाई रे वियोग रे में जमी में उतर गई। साहब, बा बहन है कि नहीं? या भारत री धरती है, राजस्थान री, सूरां री धरती है साहब। अठे घणा सूरवीर हुआ। जण महात्मा ने कहा, साधु शब्दां परखणो बिको पड़िया गर नार, सूरा ने जद परखणो रण बाजे। साधु री परीक्षा शब्दों हुवे, फॉर्च्यूनर गाड़ी नी हुवे, शब्दों, शब्दों हुवे साधु री परीक्षा। साधु शब्दां परखणो बिको पड़िया गर नार। औरत री परीक्षा वे घर में मुसीबत पड़े जणा, घर में अबकी पड़गी, दुख पड़गो, धणी रे जोड़े खांधे जोड़े खांधो देड़ खड़ी हुई जे, पतिदेव आपने घबराने की जरूरत नहीं है, दुख पड़गो तो ही मैं थारे हाथ है, सुख में ही थारे हाथ है। अब धणी तो घर में हूतो ताव में हीके, बदावणा तोड़े हूतो हूतो, गुल बोतला चढ़े ऊपरे। है बाई के, नी वे तो मैं फुंदा बांध दूं, इन रुखाळ कने वो फुंदो की पर जणे, बोरियो खूंटी में जाए नी। थने अबे फुंदा हुई जाओ तो ऊपड़ा भांगे हूतो हूतो फुंदा बांध दूं। बापड़ा रे गुल बोतल तो आधी आई है। हाँ, घर में मुसीबत पड़े, 10-15 तोला होनो पहरणो औरत री परीक्षा नी वे। ये बातां गुजरात री हो, मारवाड़ में राम राजी है। रीसां बळ ज्योली कठे कहला कठू लाया इना पाणी कोटाया करे। अपने राम राजी है, मारवाड़ में तो डंका बाजे रे, पूछो ही मत। लुगायां दे तिमणियां खोल खोल। हाँ। हाँ, आगे कोई बाई जाय महाराज ने कियो, बाबूजी, मने कोई पतिव्रता रो नेम झेलाओ। महाराज कियो, पतिव्रता रो बेटा ओ ही नेम है, पति रे चरण खोळ खोळ पियो। बा बाई के, बाकी सब काम कर लूं बाबूजी, चरण नहीं खोळूं। बोले, क्यों? कियो, पति तो 3 दिन विया मूंगा में दवाई छांटे, चरण खोळूं मारा गिड़का निकळ गया वे तो, कोरो रोगो पड़ियो पगां में तो। हाँ, कांई लाया हो? कांई लाया? मखाणा मारा खावण लाया? जय हो। बैठ जाओ, अठे बैठ जाओ ना, बैठ जाओ, बैठ जाओ। बहुत बड़ा संस्कार है, प्रसाद ले रहा है मखाणा। मखाणा मारे कोनी, आप रे लाया हो, तो मन में चलो ऊपर दिया जो गावणिया ले जाए। ए थारा मखाणा। अरे प्रसाद लेर जाइयो काका, प्रसाद। हाँ, ठीक, ठीक। हाँ। लारे काकी ने ऊभा की करो, कांई बात, भड़क दो ना, कांई गावणिया है कि नहीं है? मैं अठे ही जा जीवता, बैजो। लारे काकी ने ऊभी भड़क दो नहीं, हाल है कांई है? हाँ, हाल सुबह ते तो छाती रांधा, बैजो, बैजो। बोलो गौ माता की। महात्मा लोगों ने कहा कि पुत्र भला न सीख ले चोरी जारी, पिता भला न होई राख ले बेटी ने कंवारी, बेटी भली न पीर सिणगार सजावे, पत्नी भली न पति हूं पहली भोजन पावे, बोरा भला न काळ में पाळ न सांधे, सगो भलो न रात दिन छाती रांधे, जवाई भलो न कटे जूण को कायदो। केवे रे बेताल सुण ले विक्रम, ए बातां में कोनी। ए बातां में कोनी। की में? के बेटो वे चोरी करे वो बेटो काम को। थोड़ा जोर बोलो। बेटो वे कुल के दागो लगावे, माँ बाप रो नाम खराब करे, वो बेटो काम को। थोड़ा जोरूं। यूं को कोनी? शंको क्यों करो? आपां तो सपूत हां। बेटो वे चोरी करे, बेटो काम को। बाप वेर बेटी ने कंवारी राख दे, वो बाप काम को। जोरूं। बाप वेर बेटी ने कंवारी राखे, वो बाप काम को। बेटी वे पीर में हिणगार हजियोड़ी फिरे, बा बेटी काम की। बेटी पीर में बोरियो बांधियोड़ो फिरे तो समझ लेणो फूफो जी आयगा। यार भाई जी 3 आली सीबीटी में। हाँ, बेटी ने पीर में होबा कोन दे हिणगार। हाँ, हकीकत बूढ़िया कहता। हाँ, बेटी पीर में हिणगार नहीं करणो, वो बेटी ने शोभा नहीं दे। बेटी पीर में हिणगार करे बा बेटी काम की। लुगाई घर धणी हूं पहली रोटी जीम ले बा लुगाई भी काम की। कोनी जण कांई करो? सुबह फलका कड़ जीमो, हैंग हुणे कोनी। सुबह कही राते बोलती डिगनार लार लार, कोनी कोनी आव फलका खड़ूं तने। नेड़ी आव। हाँ, सुबह बताई भोंगली, चींपियो, हंडासी।